मनुष्य के मरले के बाद का होला? मृत्यु के अर्थ हवे शरीर और प्राण के अलग भइल। जब शरीर काम करल बंद कर देला और आत्मा शरीर से निकल जाला तय एके पहला मृत्यु कहल जाला। परमेश्वर सबसे पहले मनुष्य के शरीर के माटी से बनौने, फिर परमेश्वर मनुष्य के नथुन में जीवन के सांस फूकने। दूसरे शब्द में, जैसे गुब्बारा में हवा भरल जाला वैसे परमेश्वर ओमे आत्मा फूकने। आत्मा और प्राण सोचले में, भावना के महसूस कैले, याद रखले और मानसिक और आत्मिक कार्य के खातिर जिम्मेदार हवे। लेकिन आदम के पाप कैले के बाद मनुष्य में आत्मा मर गई। प्राण मनुष्य की संचालित कैले और तब से मनुष्य देह और प्राण से बनल बा। जवन लोग अपने पाप के पश्चाताप करेने और प्रभु की स्वीकार करेने, उनकर मरल आत्मा के फिर से जिंदा कर दिहल जाला। फिर से आत्मा प्राण और देह से पूर्ण हो जाने। जब कोनो व्यक्ति मर जाला तो शरीर काम करल बंद कर देला और आत्मा और प्राण शरीर के छोड़ देला। शरीर के अंतिम संस्कार कइल जा सकेला या ओके दफनावल जा सकेला, जौन अंत में माटी में मिल जाला। लेकिन आत्मा और प्राण नष्ट नाय होला। वो परमेश्वर के न्याय के सामने जाला। ये न्याय बाइबल में कहल गइल बात पे आधारित बा। इब्रानियों 9 अध्याय 27 पद में कहल गइल बा कि और जैसे मनुष्य के एक बार मरल और ओकरे बाद न्याय के भइल निश्चित बा, हमनी के जौन कुछ भी कइले बानी, जौन कुछ भी कहले बानी या सोचले बानी, ओकर न्याय परमेश्वर द्वारा होई। परमेश्वर के सामने कुछ छिपल ना रही और प्रत्येक व्यक्ति के न्याय उनकर कर्म के अनुसार होई। जौन लोग पाप करेने उनके परमेश्वर के न्याय के अनुसार मृत्यु की सजा मिली। पाप के मजदूरी मृत्यु हवे। उनकर स्थान जरत गंधक के आग की झील हुई। ये दूसरी मृत्यु हवे और ई नरक के ओर ले जाला। लेकिन जौन लोग के उनकर पाप के लिए क्षमा कर दियल गइल बा, वो बचावल जइहे और स्वर्ग में जइहे। एके हमनी के उद्धार कहनी के। यही से ये बहुत जरूरी हवे कि हमनी के अपने पाप के लिए तब तक क्षमा मांगे के जब तक हमनी के जिंदा बानी। अंत में जब कोनो व्यक्ति मरेला ते आत्मा और प्राण शरीर से अलग हो जाला। शरीर माटी में मिल जाला और आत्मा और प्राण परमेश्वर के सामने न्याय के सामना करेला।